जय जोहार संगवारी हो, अब मैं एकदम मस्त मस्त रांधे गढ़े बर सीखहूँ हो। मोर डोकरी हे तेला एकदम एक एक नंबर रांध रांध के खवाहूँ। अब ये दे हरे मोर भाटो। रईपुर वाले भाटो दिलदार। त अब हमन ला पतिया खुला ल सुखाना हे बे। त ते पतिया खुला ल पहले सुखो के नहीं रखे? ठोका साला, तोला सबुल करके हमन थोड़ी देवत रबो। तेरी आज तो मोर हाथ के राही छड़ाही। अभी साले तोर सबो कोती छिलाही। एला मैं ऐसे सुखोथों का भाटो, ये तो एकदम सरल हे, जैसे डारना हे, अउ ते फैल जैसे रखना हे, चपकना हे, ये दे। पुचुक, पुचुक, पुचुक। अबे सारा बने चपक। आज तो टोटल चपक देथों भाटो। ये रे सुखो डरे। ए पतिया खुला ल अइसे धरना हे, चपकना हे, फेंकना हे, फेर चपकना हे, फेर फेंकना हे, फेर चपकना हे, फेर फेंकना हे। मैं तो ऐसे चपक चपक के फेंक दूँ भाटो। देखो तो। ये रखियम पतिया खुला, ये चपक, ये। अबे जोर से फद ले मार। पहले नहीं बता रहे थे का, कुटेला धर के आए तो एक एक घम चपका जाती। तोला का लगथे बे, पतिया खुला रांधना इतना इजी हे? इजी नहीं बेटा, आर्ट हे आर्ट। ऐसे बहुत करत रहे तब चपक चपक के फेंकत हूँ ये दे। अब देख बे मोर छेरी दूध पिए के ताकत देख साले। तुम्हार को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती। चल बे, ते करके देखा। ये तो एकदम सरल हे रे। तुम्हार को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती। इसमें पाउडर लगा लेने की का?